यलय् बुंगद्यःलिसे सालीगु चाकबाहाद्यःया रथ दय्‌के ज्या न्ह्याःगु दु। दँय्‌दसं चौलागा एकादशीनिसें यलया तंगलय् चाकबाहाद्यःया रथ दय्‌केगु खः। कन्हय्‌निसें चाहिँ चाकबाहाद्यःथाय् हामगि तयाः रथ पछि चाहिँ जाय्‌केगु ज्या जुइ। व चाहिँ सुथय् 7 बजेनिसें ज्या सुरु जुइ। द्यः चाहिँ थ्व सम्पन्न जुइधुंकाः चाहिँ गुलि गते तइ जुल? थ्व 27 गते चाहिँ धंमा तयेगु, अले चाहिँ बाकी व अझै बाय्‌म्ह तयेगु, इपिं दक्व चाहिँ 27 गते तइ। 27 गते व तये धुंकाः चाहिँ अले द्यः थन हयाः चाहिँ द्यः चाहिँ रथय् चढे यायेगु ज्या जुइ। झीगु बाराही समुदायया ज्या गन बाकि? बाराही समुदायया चाहिँ ज्या थौंया ज्या सिधल कि 27 गते, अले सालिखुन्हु नं चाहिँ धंमाया ख्वाःपाः भैरवया आकृति व तयेगु ज्या जुइ। अले हानं चाहिँ द्यः च्वनीथाय् च्वय् नं चाहिँ लुसाया तयेगु बाकि दनि, उखुन्हु जक पू गायेगु धकाः चाहिँ यायेमाः, व ज्या नं बाकि दनि। अले मेगु चाहिँ सालिखुन्हु सिधल। 29 गते चाहिँ 29 गते। आः खः प्यंगू तइ हो। हजुर। उलि तल ला चाहिँ थौं झी ज्या सिधल। ज्या सम्पन्न। अले चाहिँ यंवा तयेगु ज्या सुरु। हस्, यक्व सुभाय्। चाकबाहाद्यःया रथ झी तजाःया जुइसा 40 गू फिटति तजाः जुइ। थुगुसी चाकबाहाद्यःया रथय् नं न्हूगु घःचाः स्वयाच्वंगु दु।